जी नमस्कार प्रणाम। कैसन बानी रउआ लोग सब? उम्मीद करत होकम अच्छा होखब। आज हम बता देहल चाहतनी कि पावर स्टार पवन सिंह के गाना आज 6:45 पर आवे लगल, जौन कुछ कारण के वजह से ना आइल ह। पावर स्टार पवन सिंह के गाना जौन कैसेट के नाम रहल बियाहल महिला, जौन में प्रिंस प्रियदर्शी लिरिक्स रहलन, म्यूजिक डायरेक्टर प्रियांशु सिंह और पावर स्टार के संगे जे गौले रहल शिल्पी राज के गाना रहल। तो कुछ टेक्निकल इशू के चलते कुछ स्क्रिप्ट जो रहल जौन गड़बड़ा गई रहल। पावर स्टार पवन सिंह के फिर से अथी भइल, बातचीत भइल टीम से, तो टेक्निकल इशू के कारण गाना 6:45 पर ना रिलीज भइल, जौन हो सकता कि करीब शाम 7 बजे रिलीज हो जाए, न तो काल नेक्स्ट दिन अगला दिन यही समय पर रिलीज होके के मैंने बतावल गई है। टाइम तो मैंने फाइनली ना बतावल गई है टीम के तरफ से। जो पावर स्टार पवन सिंह के गाना कब भाई पावर स्टार पवन सिंह के गाना जैसे पब्लिक सर्च मार के पूछत बिया कि भैया पावर स्टार पवन सिंह के गाना ना आइल है, तो साल उनके भैया बता देहल चाहतनी कि कुछ टेक्निकल इशू के कारण पावर स्टार पवन सिंह के गाना सुर म्यूजिक पर आवे लगल, जौन कि ना आइल हो सकता कि आज शाम के आ जाओ, और ना तो काल सवेरे पावर स्टार पवन सिंह के गाना आई। पावर स्टार पवन सिंह के गाना में ये बतावल गई रहा कि मैंने बहुत बढ़िया धमाल 500 मिलियन प्लस जाए वाला रहा। जैसे कि पावर स्टार पवन सिंह के गाना काफ़ी बहुत बढ़िया एक रिस्पॉन्स रहा। टीजर तो देखल एक बोल टीजर अला के बाद मैंने अजीब फीलिंग भइल, जैसे जगह कुर्सी तुरले रहन ओंगन भइल। बाकी टीम के तरफ से कुछ ऐसे ही रिस्पॉन्स मिलल बा, बाकी जौन भी होला आगे अपडेट करके बतावल जाई। जो गाना के अथी के लेके का बा तो कुछ स्क्रिप्ट गड़बड़ाइल जौना कारण से ना आइल ह, तो ओकरा खतरा कैला के नहीं के दरकार। गाना पावर स्टार पवन सिंह के आज हो सकता कि शाम 7 बजे एकदम आ जाई, ना तो काल सुबेरे आ जाई। सुर म्यूजिक चैनल पर ही आई, उसमें अथी नहीं के शिल्पी राज, प्रियांशु सिंह, प्रिंस प्रियदर्शी सब जना आपस में मिल के गाना भरल वालो। जैसे पावर स्टार पवन सिंह के लगन में हर एक गाना जे धमाल मचौले है, यो धमाल मचाई। तो हम ये कहम कि भैया अगर चैनल पर नया बाड़ा तो सब्सक्राइब कर लो और शेयर कर दो, आ बेल आइकन दबा लो, ताकि जौन भी लेटेस्ट भोजपुरी के खबर आई सबसे पहले तार लगे पहुँची। तो मिला तनी नेक्स्ट वीडियो पर, तब तक खातिर नमस्कार।